बोल लखन सिया रामचंद्र की जय। भगवान के कथा में शंका नहीं करना चाहिए, कथे सज्जन। अउ श्री रामचरित मानस में जतका भी शंका करे हे, संदेह करे हे, ओकर कल्याण नी हो हे। काबर भगवान के चरित्र बड़ा विचित्र हे भैया। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। भगवान के चरित्र बड़ा विचित्र हे जी। हाँ, नदिया तरिया के पार हे, खेत खार मुही पार हे, कुआं बौली के पार हे, लेकिन भगवान के महिमा अपरंपार हे, अथाह हे, जेकर पार कोनो नी पा सके। जे दिन रात 24 घंटा गरुड़ जी महाराज भगवान विष्णु के संग में हे, भगवान विष्णु के वाहन हरे, तेला भरम हो गे। हाँ, नारद जी महाराज आके कथे, कोन ला? गरुड़ जी ला। अरे जा ना जी, राम अउ लक्ष्मण तो लंका के रणांगन में पड़े हे, नाग फांस में बंधे हे, ओकर नाग फांस ला छोड़ाबे कथे। गरुड़ जी कथे, आ, मैं तोला ईश्वर होही कहत रहेंव, भगवान होही कहत रहेंव, लेकिन वो नाग फांस में बंधे कथस, अउ मोर बिना ओकर फांस नी छूटे कथस, त वो स्वयं अपन फांस ला नी छोड़ा सकत हे, दुनिया के फांस ला का छोड़ाही? अइसे भरम हो गे कोन ला? गरुड़ जी महाराज ला। गरुड़ जी महाराज रहय ते भगवान शंकर ला रस्ता म भेंट परिस। भगवान शंकर हा कुबेर करा जावत रहय। ओला दोनों हाथ जोड़ के विनय करे लगे, कथे कि प्रभु, आप कृपा करके बताओ, जो लंका के रणांगन में पड़े हे राम अउ लक्ष्मण, वो ईश्वर हे कि साधारण जीव हे? कथे, काबर मोला समझ नहीं आत हे, वो खुद फांस में पड़े हे, खुद नांग फांस में जुड़े हे, ते अपन फांस ला नहीं छोड़ा सकत हे, दूसर के फांस ला का छोड़ाही किहिस। भगवान शंकर कथे, देख जी, बीच रस्ता म ते मिले हस, मोला बड़ा विचित्र ते प्रश्न करथस। एक तो उल्टा ते पक्षी के जात, हैं, तोर बोली अलग हे, मोर बोली अलग हे, मैं बोलहूँ तेला ते नहीं समझबे, ते बोलबे तेला मैं नहीं समझहूँ, तो खग जाने खगही के भाषा, हैं, ते चिरई अस भैया, ते चिरई करा जा किहिस। हाँ, ते चिरई करा जा, कौआ ह तोला कथा सुनाही किहिस। तब काग भसुंड जी महाराज ओला कथा सुनाय हे नीलगिरी पर्वत में, तब जाके गरुड़ जी के शंका संदेह दूर हो हे। ओसने भरम कोन ला होगे? नारद जी महाराज ला होगे। काबर? हाँ, मैं काम ला जीत डरेंव। जबकि भगवान शंकर ओला पहिली ले बरज के राखे रिहिस ना, शंभु दीन्ह उपदेश हित नहि नारदहि सोहान। भगवान शंकर उपदेश दिस, ओला बताइस ना, तो नारद जी महाराज ला नी सुहाइस। हाँ, मैं कहत रहेंव, काम ला जीत गेंव, त तोला बताहूँ, त तोला खुशी होही, ते मोर प्रशंसा करबे, अई मोला ते प्रमाण पत्र देबे, ते मोला उपहार देबे, भेंट देबे कहत रहेंव, त ते कथस मोला बताय, ते बतायस, वो विष्णु ल झन बताबे कथस। नारद जी महाराज ला नी सोहाइस। नारद जी महाराज रहय ते नारायण, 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 नारायण करत कहाँ पहुँच गे? विष्णु लोक में पहुँच गे। अउ भगवान विष्णु करा जाय के बाद अपन चर्चा ल फेर शुरू करे लगिस। जबकि ओला भगवान शंकर पहिली ले बरजे रहय ना, ये जाके रामचरित्र कहना ल छोड़ दिस अउ अपन काम चरित्र ल शुरू कर दिस। कोन हा? नारद हा। काम चरित नारद सब भाषे, यद्यपि प्रथम बरज शिव राखे। अति प्रचंड रघुपति के माया, अउ जे न मोह यस को जग जाय। ले विचार करके देखो, एला का होगे भैया? आज रामचरित के कहने वाला काम चरित्र लगावत हे, तेकर सेती नारद जी महाराज दुख पाइस। ओसने भरम कोन ला हो रिहिस हे? माता लक्ष्मी ला भरम होगे। का बात के? हमर यहाँ के कथे, ये संसार के सृष्टि के पालन मैं करथंव कथे, त कइसन ढंग ले पूरा संसार ले भोजन करात होही? अइसे विचार करके माता लक्ष्मी जी रहय तेहा भगवान के परीक्षा लेना चाहिस सज्जनों। हाँ, कइसे परीक्षा लेवत हे माता लक्ष्मी हा? वो चांटी ढेबर्रा चांटी ना, ते मन लाइन के लाइन रेंगत रहय ओरी पारी, ओला एक ठन छोटे से डिबिया में भर लिस, अउ डिबिया में भरे के बाद अपन अचरा में गठिया लिस, अउ गठिया के ओला कनिहा में खोंच लिस। अब भगवान विष्णु ला कथे, "जाव तुमन जल्दी, तुमन अपन सृष्टि में जाव अउ सब ला भोजन दे के आव, ओकर बाद में जल्दी खाना बना के रखेंव।" कि भगवान विष्णु रहय ते सब ला भोजन दे बर चल दिस सज्जनों। सब ला भोजन दे के 12 बजे भगवान विष्णु रहय ते वापस आथे, लक्ष्मी ल कथे, "लक्ष्मी, चल वो सब झन ला खवा डरेंव, अई, अब मोला भूख लगत हे, मोरो बर खाना निकाल," कथे। लक्ष्मी कथे, "अई, सब ला दे डरे हो?" कथे, "हव, सब ला दे डरे।" "सब झन खा डरिस वो?" "हव, सब झन खा डरिस।" "कोन्नच नी बाँचे हे वो?" "अरे नी बाँचे हे कथों त, मोला भूख लगत हे, जल्दी खाना निकाल," कथे। माता लक्ष्मी कथे, "हाथी से लेके चांटी तक सब खा डरिस वो?" "अरे हव, सब खा डरिस वो।" हाँ, त लक्ष्मी रहय ते चांटी ला डिबिया म भर के रखे रहय भई अचरा में, लकर धकर ओला खोलिस अउ कथे, "एला दे हो," कथे, निकालथे डिबिया ला, देखथे तो ढकना ला खोलथे ना, तो चांटी के संग में भल्लक ले शक्कर उलदा जथे सज्जनों। बोल लखन सिया रामचंद्र की जय। भल्लक ले शक्कर गंवा जथे। माता लक्ष्मी रहय ते कथे, "अई, एमे तो हम चांटी भर ला भरे रहेन दाई, शक्कर ला कोन भर दिस?" कथे, "तोर दुल्हा भर दिस।" हैं? कोन भरही, काकरो में हे पावर, ओमे शक्कर भरे के गा? हाँ, भगवान हर जगह व्याप्त हे भैया। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रगट होहि मैं जाना। बिन पग चलै सुनै बिन काना, कर बिन कर्म करै विधि नाना। आनंद रहित सकल रस भोगी, बिन बानी बक्ता बड़ जोगी। वो तो बिना मुंह के बोल लेथे जी, बिना हाथ के हर काम ल कर लेथे, बिना आंखी के देख लेथे, बिना पांव के दौड़थे, हर जगह मौजूद है, पर वो कहीं नजर आता नहीं। और योग साधना के बिना संतो कोई उसे पाता नहीं। भगवान ला पाना, भगवान ला पहचाना, ओकर चरित्र ला जानना, ये छोटे मोटे के बस के बात नोहे। एकर सेती भगवान के कथा ला ध्यान से सुनना चाहिए, मन लगा के सुनना चाहिए। कथा कहने वाला जैसा भी रहे, कथा कहने वाले करिया हे कि गोरिया हे, ओमे मत जा। अच्छा कहाथे, बुरा कहाथे, ओमे मत जा। वो भगवान के कथा कहाथे ना, वो कथा ला कान लगा के, ध्यान लगा के सुन, ते तोर जीव के कल्याण हो जाही। ओसने भरम कोन ला होगे? जगत जननी आदि शक्ति माता सती ला भरम होगे सज्जनों। ई सुंदर कथा ला याज्ञवल्क्य जी महाराज मुनि भरद्वाज जी ला सुनावत हे। कथे, देख, शांत होके मन लगा के कथा ला सुन, तो कथा के तोला पुण्य फायदा मिलही, पूरा एकर प्रभाव तोला पड़ही। काबर श्री रामचरित मानस के एक एक ठन दोहा, एक एक ठन चौपाई ला महामंत्र बताए गे हे सज्जनों। अब भगवान रामचरित मानस के कथा ला हृदय ले श्रवण पान करबे ना, तो जरूर कल्याण होथे। तब तो कहे लग गे याज्ञवल्क्य जी महाराज जी, ये बात कब के बात हे? तो वो बेखत के बात हे। केदे बेखत के? त्रेता जुग के कथे। त्रेता जुग के बात हे, एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, अउ पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। वो बेखत के बात हे, त्रेता जुग में भगवान शंकर हा राम कथा सुने बर गिस जी, तो कहाँ गिस? तो कुंभज ऋषि के आश्रम में गिस कथे। त कुंभ याने होथे घड़ा सज्जनों, अउ अज मने होथे ओकर बेटा, त घड़ा अतका बड़ हे त ओकर बेटा कतका बड़, इदे ततका बड़, का कबे ओला ठेकवा, हाँ? तो भगवान शंकर कोन हे? तो भगवान शंकर अथाह हे, समुद्र हे, सागर हे। अउ कुंभज कोन हे? तो घड़ा हे। तो सागर कहाँ जात हे? घड़ा के पास जावत हे। तब विचार करके देखो, सागर छोटे से घड़ा में हमा जाही का? तो बड़ा विचित्र लगथे ना भगवान के कथा ह, बड़ा विचित्र हे सज्जनों। माता सती रहे ते सुनथे, कथा सुने बर जात हंव कथे भगवान शंकर ह, मन में विचार करथे, देवों में आदि देव महादेव कहत रहे हंव, तीनों लोक 14 भुवन के नाथ कथे, 33 करोड़ देवी देवता जेकर पूजा ध्यान आराधना करथे, उहू ला सुने के जरूरत पड़थे। त जेन ह एला कथा सुनाही, ते कतका ज्ञानी होही, रहा तो मैं ओला देखहूं कथे। कोन ह? सती ह। कथा ला सुने बर नी जावत हे, सती ह देखे बर जावत हे। संग धर के माता सती रहे ते भगवान शंकर के संग में चल देथे सज्जनों। भगवान शंकर रहे ते मन लगा के कथा सुनथे, लेकिन सती के मन ह कथा में नी लगे। कुछ देर कथा कहिथे, कथा चलत हे, कथा कहत हे, ध्यान लगा के कथा ला भगवान शंकर सुनत हे, लेकिन माता सती के मन कथा में नी लगत हे भैया। काबर वो कथा सुने ला गेबे नी करे हे ना, वो तो देखे ल गे हे। अउ आज भी रामायण होथे ना, तो कतको झन मन कथे, "चल जी, वो साहू परिवार में रामायण होथे, देखे ल जाबो," कथे। त का रामायण ह देखे के चीज ए गा? अरे राम कथा देखे के नोहे भैया, राम कथा तो सुने के आय। अरे नाचा गम्मत होथे ना, वो देखे के चीज ए। लेकिन कतको झन मन कथे, आथे बिचारा मन ह देखथे, अपन अपन हिसाब से देखथे, देख लेथे अउ चल देथे। ओमन देखइया चे, ओमन सुनइया नोहे। लेकिन राम कथा ला देखे नी जाय सज्जनों, सुने जाथे। ओसने आज माता सती ह देखे ल गे हे। कोन ला देखे ल गे? तो कथा कहने वाला कइसन हे, जेकर करा हमर घर के भोला ह कथा सुने बर जावत हे। एकर सेती ओकर मन ह कथा में नी लगिस, कथा ला नी सुनिस। कुंभज ऋषि के नजर अचानक पड़ जाथे भगवान शंकर के ऊपर। देख डारथे कि मोर तीनों लोक 14 भुवन के नाथ आहे, भगवान भोलेनाथ आहे। अइसे कुंभज ऋषि रहे त अपन परब ले उतर गे भैया। अउ परब ले उतरे के बाद भगवान शंकर के तीर में धीरे-धीरे जावत हे, काबर भगवान शंकर के ओला प्रणाम करना हे। जाके भगवान शंकर के प्रणाम कर दिस। माता सती के मन में फेर शंका होगे, भरम होगे। कथा कहने वाला सुनने वाला के पाँव पर दिस। अरे हम आज तक सुने रहेन कथा कहने वाला के पाँव सुनने वाला पड़थे, लेकिन यहाँ दे कथा कहने वाला सुनइया के पाँव पर दिस। त उल्टा गंगा कइसे बहावत हे? माता सती के मन में संदेह होगे, भगवान शंकर ला कहे लग गे, "ये तोर पाँव काबर परिस?" भगवान शंकर कथे, "ले ठीक हे ना भाई, पर दिस, तोला कोई तकलीफ हे का?" "हाँ मोला हे।" "का तकलीफ हे?" "नहीं तो तोर पाँव काबर परिस?" त अपन काम ला वो करिस, ते कथा सुने बर आय हस, तोर काम ला ते कर। आई, मैं कथा सुने बर आय हूँ, मोर काम ला मैं करत हूँ, मैं कथा सुनत हूँ, वो कथा कहने वाला कथा कहत हे, मोला तीनों लोक के मालिक समझ के वो मोर प्रणाम कर दिस, का गलती करिस? पूजे ऋषि अखिलेश्वर जानी, तीनों लोक के स्वामी जान के, भगवान जान के मोर प्रणाम करिस, अपन काम ला वो करिस, ते मन में शंका मत कर। लेकिन माता सती के भरम दूर होबे नी करिस भैया। बोल लखन सिया राम।